लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। अब बेरा हो गे अब तक के बड़का समाचार के ऊपर एक नजर डाले के। त आवा देखन बड़का समाचार। बालोद जिला के दल्लीराजहरा बीजेपी नगर पालिका उपाध्यक्ष संतोष देवांगन ऊपर अज्ञात लोगन करिन जानलेवा हमला। गंभीर हालत म बीएसपी अस्पताल म कराए गइस भर्ती, जहां ले रायपुर बर करे गइस रेफर। चार से पांच लोगन मिलके वारदात ला देहे हे अंजाम। कांकेर म माओवादी मन के एक बार फिर विकास विरोधी चेहरा आइस आघू। माओवादी मन निर्माण कंपनी म कार्यरत एक युवक के हत्या करके ओखर बाइक अउ झोपड़ी म लगा दिस आगी। खैरागढ़ म बाबा भीमराव अंबेडकर के प्रतिमा ले छेड़खानी के खबर आइस आघू। लोगन अंबेडकर जी के चश्मा ला करिन चोरी, लोगन एसपी ले करिन फिर शिकायत। बिलासपुर के सिरगिट्टी म महिंद्रा ऑटो सेंटर द्वारा ये पूरा सप्ताह गो ग्रीन कार्यक्रम करे जाही आयोजित, जेकर अंतर्गत सामाजिक उत्तरदायित्व के निर्वहन करे अउ जागरूकता लाए के मकसद ले 22 फरवरी के रक्तदान शिविर के होही आयोजन। फर्जी जाति मामला म शासन करे हे बड़का कार्रवाई। छानबीन समिति ह मामला के करिस खुलासा, जेकर बाद जल संसाधन विभाग म पदस्थ एक ईई ल तत्काल करे गइस बर्खास्त। ईई मधुकर विट्ठल राव कुम्हारे कोरबा म फर्जी जाति प्रमाण पेश करके जल संसाधन विभाग म बन गे रहिस बड़का अफसर। रायपुर के उरला निवासी कारोबारी बाप बेटा ला ऑनलाइन बर्तन खरीदना पड़िस महंगा। पीड़ित पिता पुत्र ला अज्ञात शातिर ठग मन लकी ड्रॉ म महंगा कार जीते के लालच देके बनाइस ठगी के शिकार। करीब 1 लाख रुपया के होहे ठगी। महाशिवरात्रि के परब म शिवालय मन म उमड़िस भक्तन के भीड़। बिहनिया ले ही भगवान शिव ला जल अउ दुग्धाभिषेक करे बर श्रद्धालु मन के लगे रहिस लंबा कतार। अउ छत्तीसगढ़ म मौसम बदले के हे आसार। प्रदेश के कई हिस्सा म बारिश के देहे गए हे चेतावनी। गरज चमक के साथ आसमान म बादल छाए रहे के हे अनुमान। 22, 23 अउ 24 फरवरी बर जारी करे गइस अलर्ट।